4 अप्रैल के रहा ना जाए फिल्म आवत हे। ये फिल्म जो है बहुत चर्चा में, अभी बहुत सुर्खी में है, काबर के एमे करण और किरण है। और सबसे बड़ा बात, आजकल जो चलत हे, ओमन भाई बहन है। तो आज ओकर मन के जन्मदाता यहाँ बैठे हैं, सबसे बड़े जन्मदाता होथे, ओकर मन के का सोच है पिक्चर लेके, जो भाई बहन एक साथ आत हे, जो विरोध कहीं कहीं स्वर सुनाई मिलत हे, कहीं ज्ञापन सौंपे जात हे, तो माँ बाप जो है वो मन का सोचथे, हम ओकर मन से बात करबोन। तो आप मन के पहले नाम बताओ। मोर नाम है बालकृष्ण चौहान। बालकृष्ण जी, बताओ, ये जो चीज चलत हे भाई, पिक्चर अवैया है और कई ठन बात आप मन भी सुने हो, हमन भी सुनत हन, तो वही सिलसिला में हम आपके पास आए हन भाई बात करे बर, बताओ। ये जो फिल्म के बारे में चलत हे तो कुछ ज्यादा ही ओपन करके बतात हे पिक्चर ला, ऐसे कुछ पिक्चर में नहीं है, पिक्चर ला थोड़ा बड़ा हमन भी देखे हैं। नहीं, बात पिक्चर के नहीं है कि पिक्चर का है, बाद में पता चलही। आप मन माँ बाप हो, आपके जो बेटा बेटी फिल्म हीरो हीरोइन नाम से आथे, तो कहीं कुछ मन में आप मन के ऐसे लगिस का कि भाई हमार जो एमन भाई बहन है, एके मतलब औलाद है समझो, है ना? अभी वो हीरोइन कैसे बन सकत है, जो सवाल चलत हे, ओकर बारे में आपके मन में का चलत हे? का एल्बम के शुरुआत होइस हे बच्चा मन के, तब से ही हमन सोच रखे रहन कि कल के दिन में कम से कम लड़का मन मेहनत करही, तब बड़े पर्दा में बच्चा मन जा सके करके। जी। और वो दिन हर अभी आ गिस हे, हमन के खुद मेहनत है, बहुत मेहनत करेन 3-4 साल लगातार। और हमन शुक्रगुजार हन कि एपीएम स्टूडियो के बहुत मदद करिस हे, हमन के बच्चा मन के पढ़ाई लिखाई के पूरा खर्चा उठाइस हे, बच्चा मन ला इतना आगे बढ़ाए हे। और ओकर उद्देश्य ये रहिस कि बच्चा मन के काम बहुत लाइक करथे, बच्चा मन ला हमर छत्तीसगढ़ में बहुत पसंद करथे। डांसिंग स्टार है, वो डांसिंग स्टार के नाम से ही पिक्चर ह बनत हे, ताकि पब्लिक मन बड़े पर्दा में और देखे, ज्यादातर जाने पब्लिक। माता राम भी बैठे हे, लइका मन के, ओकरा से गोठियाबोन। आपके नाम बताओ। लक्षण बाई चौहान। ये जो प्रोपेगेंडा चलत हे या विरोध चलत हे, ओकर मन में का सोचथो आप मन ओकर बारे में? हमन तो लइका मन ऐसे, हमन के लइका मन के ना पहले से सपना रहिस कि वो हमन बड़े पर्दा में देखन, ऐसे दिखन, ऐसे टाइप के। जी। और हम मन के सपना रहिस कि हाँ, हमर लइका मन आगे बढ़े और बड़े पर्दा में कभी भी ना कभी भी आए, ऐसे टाइप के। जो विरोध चलत हे, ज्ञापन सौंपे जात हे कि ऐसे फिल्म नहीं चलना चाहिए, नैतिकता के बात बोलत हे, पोस्टर ला दिखावत हे, जब ऐसे टाइप आप मन सोचथो तो आप मन के में का चलथे सब चीज? हमन के में वैसे नहीं चले, जो सोचत ते मन गलत सोचत हे। हमन के बाल बच्चा मन वैसे ना, हमन के मन में भी वैसे ख्याल नहीं आए कुछ। और जो ये मीडिया वाला मन है ना, वो मन ज्यादा वो ओपन पोस्टर के बारे में मैं बता दूं तुमन ला, जो पोस्टर के बारे में बोलत हे ना, पोस्टर में कोई गलत नहीं। जी। करण किरण के हर एल्बम में देखिया, जो गाना के एंडिंग होथे लास्ट, वो डांसिंग पोज है। ओके। एक ठो दिल पिराए के भी गाना सुने होइहा तुमन, चिन्हा मांगे मैं देहे मुंदरी में, वो गाना में भी लास्ट जब एंडिंग आथे तो लास्ट वही स्टेप ही में लास्ट में बंद होथे गाना। वो हर डांसर के स्टेप है। हमर करण किरण के नहीं, जहाँ भी कोई भी डांसर करथे, वो डांस के स्टेप है। कोई डांसर ला पूछ सकत है या डांस के बारे में जानथे, ओला पूछ सकत है, वो डांस स्टेप है। और पिक्चर के तो होइस नहीं पहली बात। ओला एकर बर दर्शाए गए है कि मन डांसिंग की वजह से करण किरण ला जानथे, तो एक ठन डांसिंग पोज में एक ठो पोस्टर बनाई। जी, जी। ये राय है मन के मतलब, कहे के मतलब। और ओला बात के बतंगड़ बना दे कि इसने पोस्टर कैसे छपे, जबकि वो पोस्टर पिक्चर में नहीं हो। जो विरोध करे ओकर मन में का बोलू आप मन? उमन ये बल, मतलब का बोलूं, जब तक पिक्चर नहीं देखे, उनके समझ में नहीं आए। जी, जी। और ये पिक्चर में जो सीन दिखाए हे पोस्टर, वो पोस्टर पिक्चर में है ही नहीं। असल में विरोध एकर सेती नहीं होत हे कि पिक्चर में का है, का नहीं है। जो हमर सनातन धर्म है, ओमे ये मान्यता, मतलब वो नैतिकता के बात आ जाथे कि भाई, भाई बहन कैसे रोमांस कर सकत है पिक्चर में, ये बात विरोध के। हाँ, वो बात ला मानत में रोमांस वाला बात करत हे, तो लइका मन तो मोर 3 साल से वीडियो बनात हे, एल्बम, और हर गाना हर मन के रोमांस ही गाना है। अच्छा। है ना? और कोई भी गाना बनथे तो बिना कहानी के तो गाना बने नहीं, ओमे लिरिक्सिंग देना पड़थे, एक्टिंग करना पड़थे, ओहू हर भी एक्टिंग ही, एल्बम में भी एक्टिंग होथे। जी, जी। प्रश्न का है, ओमे कहानी अलग से होथे पिक्चर में, ओमे एल्बम में गोठ करत नहीं बने, खाली गाना के हिसाब से ही मुंह ला लिपसिंग करना पड़थे। जी। आ एमे वो जो लिपसिंग है, ओला अपन बोलना पड़थे में। और ये दोनों भाई बहनी के जहाँ तक मोर ख्याल है, वैसे कोई गलत कोई कर, मतलब सीन नहीं है, मतलब नॉर्मल जो एल्बम में गाना करथे, उसी टाइप का ही सीन है थोड़ा। दर्शक मन ला का अपील करू आप मन भाई? मैं अब बहुत, मतलब आभारी हूँ, बहुत हाथ जोड़ के विनती करता हूँ, पिक्चर में से कुछ चीज नहीं है, साधारण ही पिक्चर है भाई बहन के एल्बम जैसे ही आप मन देखा, एंजॉय करा, एंटरटेनमेंट के लिए बने पिक्चर हर। और जब्बो झन के मुंह ला तुमन खुद बंद कर दा, पिक्चर देखे ओकर बाद तो खुद समझ जाइहा। जो जितना जितना कमेंट करत हे, ओमन ला तुमन खुद बोलिहा कि हम गे रहेन पिक्चर देखे भाई, पिक्चर अच्छा है, पारिवारिक बैठे के लाग, देखे के लाग, तुमन ला खुद समझ में आ जाए पिक्चर। तो ये रिहिस करण और किरण के माता पिता मन खुल के अपन बात ल रखे।